मोना सेन एक्चुअल इंडस्ट्री में आए के बाद मोना सेन बने हे। एक्चुअल मोर नाम जो हे वो रेखा सेन हरे। जी। स्कूल में जब मैं पढ़त रहे हूँ तो मोर ओरिजिनल नाम रेखा सेन हरे। लेकिन जैसे मैं चाचा के कार्यक्रम चालू करे हूँ आज से मतलब 28 साल पहली के, मोर ये कहना रहिस कि स्कूली नाम ला मोला ये नहीं करना है चाचा जी। तो बोलिस कि क्या नाम रखें? तो घर में मोला मोनू मोनू कहे मोर पापा हा, तो बोले मोनू यानी एकदम लइका टाइप हो जाही रे, तेकर ले एला मोना ही करन करके। तो वहाँ से फिर मोर नाम स्टार्ट हुई। के प्रोग्राम के टाइम पे नहीं पहुँचेन, तो लेट हो गए। जी। हाँ, बम कथत तो ओमन के पहली ले कि अभी तक नहीं आए हे, कब एमन चालू करही, आवन दे देखबो ओमन ला कैसे ढंग के प्रोग्राम करही, ओकर पेमेंट ला काटे जाही कहिके एकदम गुस्सा। हमन तो डर्राए। आप मन ला लेट हो गए रहिसे? काफी लेट हो गए रहिसे। अब जैसे अब उतरेन गाड़ी ले, तहान के बंद कराओ रे, कोई कार्यक्रम वगैरह नहीं हुए, जान मत दो एमन ला कही। ओ बाप रे, ना हालत एकदम खराब। कैसेट के मार्केट रहिसे तो कैसे करत रहे वो समय? बहुत मुश्किल रहे भैया, अभी के तो जमाना बहुत बदल गए। हमन के समय में ना इतना परेशानी, अपन गाना रिलीज कैसे करन, लोगन तक पहुँचान कैसे, कैसे लोग सुन पाए। जी। काबर मीडिया उस समय उतना ज्यादा ये नहीं रहिसे। गिरौदपुरी मेला में मोर स्टॉल लगाए रहे हूँ, जहाँ पे मोर ऑडियो बिके, तो लोगन ला बताए ल पड़े कि भैया मोर गाना बहुत अच्छा है, आप सुनो। फिर नाटक भी आप बहुत लिखे हो। नाटक के बारी कब आइसे, जब सीडी के जमाना आइसे। जी। तब फिर हमन ला सुंदरानी दादा बोलिस कि तुम लोग का नाटक जब प्रहसन इतना चलता है, जहाँ पे आप प्रोग्राम देते हो, तो क्यों ना आप नाटक लिखो। तब से मैं नाटक लिखे हूँ। तो मोर चार नाटक सुपर डुपर हिट छत्तीसगढ़ में। होरा वाली सेठानी, ममा दाई मोहनी, पोंगा पंडित, अउ एक ठो छत्तीसगढ़ के बेटी। सुंदरता के का राज हे आपके, कैसे करथो ओला? चलो, सुंदर बोल दे, तेकर ले धन्यवाद। ये उम्र में सुंदर बोलना बहुत बड़े बात है भैया, आपके स्वास्थ्य बहुत अच्छा है। मोला ऐसे लगथे, भगवान एक बार जीवन दे ना, कुछ नहीं छूटना चाहिए। फुल खाओ, पेट भर दबा के। मैं फुल बासी खात हूँ भी, टमाटर के चटनी मोर फेवरेट है। मैं अंगाकर रोटी आज भी खात हूँ। मोर घर के खान पान एकदम जिमी कांदा, मुनगा बरी, यही चलथे मोर घर में। संगवारी हो, जय जोहार। आज हमर जेड स्टूडियो में गायिका, अभिनेत्री और अनेक पदों में रहने वाली ए छत्तीसगढ़ के एक शख्सियत, जेकर नाम ला छत्तीसगढ़ के हर जनता ह जानथे, ओकर जुबान में हे। और आज नहीं, 25-30 साल से फिल्म जगत ला, मनोरंजन जगत ला अपन समय दीस, अपन सेवा, अपन समर्पण से एक खास पहचान बनाइस। हमर ऐसे अतिथि हे आज के मोना सेन। तो हम मोना सेन जी के बहुत बहुत स्वागत करत हन। जय जोहार। हाँ, मोना जी वर्तमान में केश शिल्प कल्याण बोर्ड के भी अध्यक्ष हे और समाज के विकास में, समाज के पिछड़ा वर्ग के, निर्धन वर्ग के विकास में लगातार सक्रिय हे। एकर पहले आप लगातार फिल्मों में और एल्बम में काम करिन। आपके गायन भी हे, डांसिंग भी हे, एक्टिंग भी हे। तो आपके विषय में हम अंतरंग बात आज जानबो, सुनबो। तो मोना जी, आप छत्तीसगढ़ के रहवैया हो, इहें आपके जन्म होइस हे। तो फिल्म में, कला क्षेत्र में आए के कब आपके मानसिकता बनिस, कब से आप आए हो? मैं ह स्कूल में पढ़त रहेंव ना, तभे मैं ह एक्टिंग, डांस में फर्स्ट आऊँ। मोला पहला प्राइज मिले, वो समय कॉपी मिले, पेन मिले, टिफिन डब्बा मिले। तो सबसे ज्यादा मोरे का टिफिन डब्बा रहा है, बहुत लंबा चौड़ा धरे रहा हूँ सब ला। तो डांस मोर शुरू से फेवरेट रहे है कि मैं कहाँ होइस आपके स्कूली शिक्षा? पूरा मोर महासमुंद में होए। ऐसे तो मैं केजी 1, केजी 2, पहली, दूसरी, तीसरी बागबाहरा में पापा के ट्रांसफर होइसे, तो वहाँ पढ़े हूँ। ओकर बाद फिर मैं महासमुंद आया। तो चौथी क्लास से, नहीं, सॉरी, छठवीं क्लास से लेके पूरा कॉलेज मोर महासमुंद होइसे। महासमुंद होइस। पापा के ट्रांसफर एती तेती होए, पर हमन सब के सब महासमुंद में पापा घर बना दिस, तो उँहचे रहेन। हायर सेकेंडरी तक वहीं पढ़े हो आप? कॉलेज भी मोर कॉलेज भी वहीं पढ़े हो। तो वहीं आप स्कूली जीवन में नाटक अभिनय करत रहो? हाँ, मैं ह मतलब एज ए डांसर, जैसे मैडम मन रिहर्सल कराए, तो मोर परफॉर्म ओमन ला अच्छा लगे, तो पीछू में रहो ते लागू में ला दे, तो ओकर मैं फर्स्ट प्राइज शुरू से पाए हूँ। आप छत्तीसगढ़ी फिल्म में बहुत अच्छा डांसर के भी करे हो फिल्मांकन, तो डांस के कोई शिक्षा लेव का आप? कभी नहीं ले हूँ मैं। ऐसे सीखे हो? ऐसे मोर माधुरी दीक्षित अउ श्रीदेवी मोर फेवरेट है, ओकन के गाना ल देखो ना, मोला लगे कि मोला इसी डांस करना है। फिर नाटक भी आप बहुत लिखे हो? हाँ, ओकर बाद फिर अब इंडस्ट्री में, वो हमर समय में तो ऑडियो कैसेट के जमाना रहिस हे, जेला अइसे फसान ते समय के, वो समय के मतलब मैं हा एक्टर हूँ। तो ऐसे रहिस हे कि बस कैसे भी करके हमला आगे बढ़ना है, डांस करना है, परफॉर्म अच्छा करना है। नाटक के बारी कब अइसे, जब सीडी के जमाना अइसे। जी। तब फिर हमन ला सुंदरानी दादा बोलिस कि तुम लोग का नाटक जब प्रहसन इतना चलता है, जहाँ पे आप प्रोग्राम देथो, तो क्यों ना आप नाटक लिखो। तब से मैं नाटक लिखे हूँ। तो मोर चार नाटक सुपर डुपर हिट का का रहिस नाम ओकर? होरा वाली सेठानी, ममा दाई मोहनी, पोंगा पंडित, अउ एक ठो छत्तीसगढ़ के बेटी। तो वो समय में नाटक के प्रसारण कहाँ से हो? सुंदरानी वीडियो वर्ल्ड है, वहाँ से होइस हे। तो वो जमाना में कैसेट बिके, तो आप वो समय जब आप एल्बम बनात रहे हो या नाटक ला लिखत रहे हो या गाना भी रिकॉर्ड होइस हे, तो कैसेट के मार्केट रहिस हे, तो कैसे करत रहे हो वो समय? बहुत मुश्किल रहे भैया, अभी के तो जमाना बहुत बदल गया। हमन के समय में ना इतना परेशानी, अपन गाना रिलीज कैसे करन, लोगन तक पहुँचान कैसे, कैसे लोग सुन पाए, जी। काबर मीडिया उस समय उतना ज्यादा ये नहीं रहिस हे। तो हमन न, मैं तो आज भी मोला वो दिन याद है कि गिरौदपुरी मेला में मोर स्टॉल लगाए रहे हूँ, जहाँ पे मोर ऑडियो बिके। तो लोगन ला बताए ल पड़े कि भैया मोर गाना बहुत अच्छा है, आप सुनो। तो देखेंगे, लाखों पब्लिक निकल जाए, दू झन ले, तो भगवान से विनती करन, हे भगवान हमर कैसेट बिक जाए। इतना स्ट्रगल वो समय हमन देखे हन। तो वो समय भी हमन के काफी नाम चले, ऐसे नहीं कि, लेकिन हमन ला देखे बर स्टॉल में खड़े होए, तो ऐसे लगे कि हमर कैसेट ला ले बर खड़े हे, लेकिन नहीं, वो हमन ला देखे बर खड़े रहे। तो वो दौर से भी हमन गुजरे हन। तो आपके जो पहचान बनिस एक फिल्म एक्ट्रेस के रूप में और डांसर के रूप में, और तो ये कब से मोना सेन ला छत्तीसगढ़ के लोगन मन जानना शुरू? मोना सेन एक्चुअल इंडस्ट्री में आए के बाद मोना सेन बने हे। एक्चुअल मोर नाम जो है वो रेखा सेन हरे। जी। स्कूल में जब मैं पढ़त रहे हूँ तो मोर ओरिजिनल नाम रेखा सेन हरे। लेकिन जैसे मैं चाचा के कार्यक्रम चालू करे हूँ आज से मतलब 28 साल पहली के, दूज के चंदा करके एक लोक कला मंच रहिस हे, जे मोर चाचा ही संचालन करे ओला। तो ओकर में जे जब डांसर आए तो मोर ये कहना रहिस कि स्कूली नाम ला मोला ये नहीं करना है चाचा जी। तो बोलिस कि क्या नाम रखें? तो घर में मोला मोनू मोनू कहे मोर पापा हा। जी। वो पापा के नाम दे मोना हा। तो मोनू मोनू कहे बचपन से। मैं कहूँ, "ठीक है चाचा।" तो बोले, "मोनू यानी एकदम लइका टाइप हो जाही रे, तेकर ले एला मोना ही करन," करके। तो वहाँ से फिर मोर नाम स्टार्ट हुई। पहली परफॉर्म जब मैं करे हूँ बेहार गांव में, तो एक तो घबराहट रहिथे कि आप पहली बार कोई मंच शेयर करत हो, लेकिन मोर डांस इतना ज़्यादा हिट होइस कि हमर एक प्रोग्राम लगे रहिस, मोर डांस के नाम से नवरात्रि में 9 दिन लगिस। वाह। मोर चाचा बहुत खुश होइस कि हाँ। तो कैसन गाना में आप डांस करो, छत्तीसगढ़ी लोकगीत में? हाँ, पूरा वही। पहली का रहे कि दूसर के गीत ला गाना नहीं रहे, अपन खुद के गीत ला गाना रहे। तो वो मोर चाचा के लिखे गीत मन में मैं हा डांस करों और जितना सुपर हिट गाए, उहू म कंपटीशन रहे। और डांसर मन आए तो, "वाह, ओकर बेटी तो बने बने गाना ल देत हे," ऐसे टाइप के। तो चाचा कहे के डांस अच्छा है त देवत हन करके, तो जितना हिट गाना रहे वो मैं करूँ। एक ठो विरह गीत रहिस हे, बहुत छोटे रहे हों तो मतलब मोर स्माइल ला पब्लिक बहुत पसंद करे कि ये बहुत अच्छा स्माइल करथे। तो चाचा सोचिस कि क्यों न रात भर के कार्यक्रम में एक आध गाना एकर ऐसे डालन जेमे पब्लिक एला अउ दूसर ढंग से पसंद करे। तो विरह गीत रहिस हे, ओकर पहली मोला ना एक झापड़ मारे हो या कुछ चीज बर मोला दुखी करे, ताकि मोर चेहरा में वो आंसू आ जाए, तो मैं खूब रोऊं, तहन ओतकी बेर संचालन करे कि ये वाला गाना प्रस्तुत करना है। तो मैं रोए वाला गाना करूँ, तो वो भी काफी हिट होए। आप गाना भी बहुत अच्छा गात हो और आपके रिकॉर्ड भी होए बहुत सुंदरानी में और अलग-अलग स्टूडियो में। तो एक आध ठो गाना सुनाओ हमर दर्शक मन ला। गायिका नो हूँ मैं, काबर कि मैं कभी गाना के भी शिक्षा आप नहीं। गाना भी गात हो, शायरी भी बहुत अच्छा करत हो। हाँ, शायरी भी तो करना। एक आध शायरी, एक आध गाना सुनाओ हमर श्रोता मन ला, दर्शक मन ला। राह देखेंगे तेरी, चाहे जमाने लग जाए। राह देखेंगे तेरी, चाहे जमाने लग जाए, या तू आ जाए, या हम ही ठिकाने लग जाएं। वाह। एक ठो गाना सुना। हाँ, गाना सुनाओ आप। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावे चोला, सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला, सोना चांदी महल अटारी। घन बन बैरी लागे, गाना ल भुलावत हूँ। बहुत अच्छा। जितना भी घर बन बैरी लागे, गली खोर कुलुप लागे, अन्न पानी जाहर भइगे, बोली हा जुलुम लागे, तन मन मा खावत हावे घुन्ना रे, नइ भावे मोला, सोना चांदी महल अटारी। वाह, ये आपके लिखे गाना है? नो हरे, सुने गाना है। सुने गाना है। जी। तो ऐसे बहुत अकन गाना भी आप गाए हो, एल्बम भी करे हो। कतका एल्बम आपके बनिस होही अंदाजन? लगभग ये सीडी के जे समय जमाना रहिस हे, ओ समय 365 से भी ऊपर मोर एल्बम बने हे। एल्बम बने हे आप। ओ समय तो क्रोमा करन हमन, रात भर क्रोमा। अच्छा। एक दिन में मान के चलो 12 गाना शूटिंग करन हमन रात के, अउ दिन मान फिर शूटिंग करन। एक समय मोला आज याद है कि स्टेज शो करन, गोरेलाल बर्मन के मैं एंकर रहेंव ओ समय में, तो मोर नाम से एक-एक महीना प्रोग्राम लगे कि ये अच्छा एंकरिंग करथे करके। तो रात भर में प्रोग्राम करों, सुबह 4 बजत ले चले प्रोग्राम, कई बार 5 बजे, 6 बजत ले। अउ ओकर बाद सुंदरानी दादा हमन के शूटिंग लगा दे, बस में आंव, जतका सुतत हों ते बस में। सुबह मेकअप होत रहय, तभो में ह, मतलब, ऐसे उंघा उंघा के। पहले ऐसे रहय भैया कि भगवान कला दे हे मोला, तो बहुत कुछ मोला करना है, तो बहुत मेहनत करन, यानी इतना मेहनत तो मोला नहीं लगे कि आज के मन कोई कर पाही। रात भर प्रोग्राम करन, दिन भर शूटिंग करन। मैं 10 दिन, मोला याद है, 10 दिन मैं प्रोग्राम करेंव रात भर, अउ ओकर बाद 10 दिन में शूटिंग करेंव, वो भी पानी गिरत में। तो वो दिन मोला याद है। अउ गाना बहुत हिट होइस, करण खान मोर हीरो रहिस हे। हाँ, बहुत अच्छा गाना रहिस हे वो। तो आप इतना समय दे हो फिल्म के शूटिंग में, रिकॉर्डिंग में, स्टेज प्रोग्राम में, तो छत्तीसगढ़ी जितना भी एल्बम बनिस हे और जो चलिस हे अलग-अलग प्रोडक्शन कंपनी के, तो कलाकार मन ला लाभ होइस, मनवांछित लाभ मिलिस हे, का कहना चाहो? मोर समय में तो पूरा लाभ मिले हे, जी। काबर कि हमन ओ समय पेमेंट के बात नहीं करन, भगवान समझन हमन। यानी डायरेक्टर मतलब हमर भगवान, हमला गाना देथे हमर ईश्वर, वो जो दे दे प्रभु के इच्छा। आज तो मैं देखथों कि हर बात में लोग पैसा के बात करथे। हमर समय में हमन जो हमला पैकेट में मिल जाए, लिफाफा में भर के, हम ओला स्वीकार करन। तो वो, शायद ओकर वजह से भी भगवान हमन ला आज 30 साल तक, आज भी मोर गाना सुपरहिट है। आज भी आप मोर इंस्टा उठा के देखो, मिलियन में जाथे गाना। नहीं तो एक एज में कोन ह इतना प्यार दिही? तो कहीं ना कहीं से आप अच्छा कर्म करो, इंसान ना देखे, भगवान जरूर देखथे। तो वो ये मोर माता जी के भी कहना है कि बेटा तुम अच्छे काम करते रहो, वो सब दिखत है। फिल्म कौन कौन से आपके खूब चलिस और ओकर चर्चा होइस? मोर बड़े पर्दा में मैं पांच बड़े पर्दा में काम करे। सबसे पहला पिक्चर बनिहार, जेमे मैं कॉमेडी रोल करे रहे हूँ। ओकर बाद अच्छा हिट होइस हे तो छत्तीसगढ़िया सबले ही बढ़िया, वो मोर करण खान जी हीरो रहे। ओकर बाद भांवर करेंव, जेमे मोर साथ सुनील तिवारी जी शायद रहे, याद है। ओकर बाद तोला ले जाहूँ उढ़रिया, ओमे इंस्पेक्टर के रोल करेंव। गोलमाल पिक्चर भी करेंव, और ये लोरिक चंदा करके एक पिक्चर करेंव, जो एक वीडियो रहिस ओहा। तो बड़े पर्दा में पांच करेंव और एक वीडियो करे रहेंव। और दूसरा भाषा के भी प्रदेश के पिक्चर ला करे हो का, भोजपुरी या राजस्थानी या? नहीं, मैं अपन छत्तीसगढ़ के ही जतका कर पाए हूँ। मोर ज्यादा इंटरेस्ट भैया मोला एल्बम में रहिस हे, गाना में करना है। आप स्टेज प्रोग्राम भी लगातार देत रहे हो और एती एल्बम भी बनात रहे हो। स्टेज प्रोग्राम के कोई ऐसे रोमांचक अनुभव, क्योंकि आप जन जन के बीच में जावो, सुनावो गीत और शायरी, तो कुछ ऐसे बात ला बताओ दर्शक मन ला। मोर शायरी सुने बर लोग रांध गढ़ के बैठे रहे, यानी कि जो दूसर गांव ल देखे ला आए ना, वो मन वहाँ खाना बनाए कि फलाना के कार्यक्रम है, ओला हमन ला देखे जा, बहुत सुंदर शायरी बोलथे है। और सबसे बड़े मोर शायरी के एक खासियत रहिस कि मैं पब्लिक ला देख के बोलूँ। आज भी मोर वही, ओती ले कोई भी अगर कमेंट्स आ गे तो मैं ओकर जवाब निश्चित रूप से दूहूँ। तो ये मोर बहुत फेमस रहिस कि जैसे यंग ला देखना है तो कोई सीटी मार दिस तो मोला तुरंत शायरी बोलना है, कोई बुजुर्ग मोला देख के कुछ बोलत हे तो ओकरेच बर मोला शायरी बोलना है। तो ये मैं ओमे फेमस बहुत रहेंव। और स्टेज में मैं आज तक खड़े होके चुपचाप गाना नहीं गाया, मैं डांस करके गाना गाऊँ। मतलब आज भी लोग मोला जो पसंद करथे वो डांस करके गाना गात हूँ, मैं पसंद करथे। ये जो विधा है आपके डांस के और एक्टिंग के, और तो एकर बर आप अलग से वो अभ्यास करत हो कि इसने पढ़ पढ़? जिंदगी में नहीं करे हूँ मैं कुछ, मोला ना रीड के ज्ञान है कि अगर कहि दिए दे काली है कि अब थोड़ा सा समझ आथे कि भैया काली दो ल पकड़बे तो मैं गा लूहूँ। गायन के अलावा और जैसे नाटक के लेखन है कभी और मैं शायरी, शायरी के? शायरी तो मोर इसने मतलब मोर पिताजी का है संगीत टीचर रहे रहिस हे, वो पढ़ाए भी अच्छा। मैं हॉकी प्लेयर भी हूँ, मैं स्काउट गाइड के कमांडर भी रहे हूँ। मोला राज्यपाल द्वारा सम्मानित 9वीं क्लास में मिले, जे समय हमर छत्तीसगढ़ अलग नहीं होय रहिस हे, उस समय मोहम्मद कुरैशी जी राज्यपाल रहिस भारत के, सॉरी, मध्य प्रदेश के। तब मैं स्काउट गाइड के कमांडर रहे हूँ। तो ऐसे रहिस हे कि शायरी भी बस जोड़ जोड़ के मोला बोलना है, मेरे पीछे आकर तू बहुत ही पछताएगा, मैं बुलबुल उड़ जाऊंगी, तू तरसता ही रह जाएगा। चांदनी रात में डर के क्या बात है, मैं क्यों घबराऊं जो आप मेरे साथ हैं। ऐसे मतलब जोड़ जोड़ के तुरंत तुरंत मोला बोलना रहे। आज नहीं त काली तोला दया आही रे, सुरता करके रोबे राजा जे दिन मया आही रे। तो देखो बोल डरूं तो लोग ओला पसंद करे और कुछ बहुत। एक कैमरा के सामने अभिनेत्री ला बहुत सुंदर दिखे के वो रथे, उद्देश्य रथे, भी दिखही सुंदर तो ओकर हर चीज के प्रदर्शन बहुत आकर्षक होही। तो आपके हॉबी का का है? ड्रेस के सेंस और ब्यूटी के, सुंदरता के का राज है आपके, कैसे करथो ओला? चलो, सुंदर बोल दे, तेकर ले धन्यवाद। ये उम्र में सुंदर बोलना बहुत बड़े बात है भाई, आपके स्वास्थ्य बहुत अच्छा है। मोला ऐसे लगथे भगवान एक बार जीवन दे ना, कुछ नहीं छूटना चाहिए। फुल खाओ, पेट भर दबा के। मैं फुल बासी खात हूँ भी, टमाटर के चटनी मोर फेवरेट है। मैं अंगाकर रोटी आज भी खात हूँ। मोर घर के खान पान एकदम जिमी कांदा, मुनगा बरी, यही चलथे मोर घर में। और एक बड़े परिवार में हमन ह रहिथन। पहनावा ला भी लेके सोचथों कि एक बार जीवन है, अच्छा पहन लो और हमेशा खूबसूरत दिखो। और यानी अपन आप ला प्रेजेंटेशन सही करना चाहिए। काला लेके चलबो, आज देखो ना, रोड में एक्सीडेंट होथे, फट ले मरत आदमी। यहाँ कोरोना काल में कतना दहशत में रहेन, वो समय कहाँ पैसा काम आत रहिस। तो ये सीखे के जरूरत है। बहुत अच्छा। अगर आपके पास संसाधन है तो पूरा उपभोग करो आप। तो मोला पहनना तो बड़ा पसंद है कि मोला अच्छा ड्रेसअप पहनना है और खान पान भी मैं बहुत अच्छा से करथों। और इतना अच्छा आप मेकअप करथो, आपके ड्रेस सेंस बहुत अच्छा है। आज हमारे स्टूडियो में बैठे हो आप। मैं अभी ज्यादा उतना मेकअप नहीं करे हूँ। तो एला आप और काकरो से करवाथो कि खुदे आपके? नहीं, मैं खुदे करथों। कोई ब्यूटी पार्लर ऐसे कोई? नहीं, आज तक ब्यूटिशियन नहीं है आपके? नहीं, मोर कभी नहीं है। हाँ, शूटिंग में जाथन ना, तो मेकअप मैन रहिथे, वो मन करथे, बट ड्रेसअप तो लगभग पूरा मैं अपने पहनथों। बाहर के ड्रेस बिल्कुल मैं ये कोशिश करथों कि ना पहने जाए। और छत्तीसगढ़ी व्यंजन आप ला पसंद है, वही खाथो आप खाना? एकदम छत्तीसगढ़ी व्यंजन, मतलब बाहरी खाना उतना पसंद नहीं है। और ये जो छत्तीसगढ़ी ऑर्नामेंट्स है, वो भी मोला बहुत पसंद है। अभी जैसे आप देश भर में जाथो छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति के नाम से, और से भी आप ला जिम्मेदारी मिले है, केश शिल्प कला बोर्ड के आप जिम्मेदारी संभालत हव, तो एमा हमर संस्कृति के कैसे प्रभाव दिखथे मोना जी? बाहर कैसे कुछ असर पड़े है का? हमर कला संस्कृति, हमर माता बहिनी के जो श्रृंगार रहिस ओ समय के छत्तीसगढ़ी, जैसे आप पहिने हो आज छत्तीसगढ़ी जेवर एवर ला, तेकर का डिमांड है या एकर प्रति जिज्ञासा होथे लोगन मन ला? हम जो प्रेजेंट करबो, लोग ओला एक्सेप्ट करही। ये हमर ऊपर है कि हम कैसे अपन आप ला प्रेजेंट करत हन। जब दुनिया जानत हे कि एला देख के हम सीख सकथन, तो ओला आप ला अच्छा ढंग से प्रेजेंट करे पड़ही। छत्तीसगढ़ के जो पहनावा है, बहुत खूबसूरत पहनावा है। मैं भी पहनथों। बाहर जाबे ना, तो लोग जान डरथे कि छत्तीसगढ़ी ऑर्नामेंट्स है। आजकल तो एला बाहर के लोगन पहनत हे, बाहर के लोग एला एक्सेप्ट करत हे। गांव-गांव में जाबे, हालांकि ठीक है, आधुनिक युग आ गे हे, अपन पहनावा ओढ़ावा ला बदल डरे हे, लेकिन एकर अपन एक गरिमा है। छत्तीसगढ़ कहीं जाबे तो लगथे कि हाँ भाई, हम छत्तीसगढ़िया हन। तो जहाँ भी जाबे, लोग बहुत पसंद करथे अपन पहनावा ला। जी। और जैसे आप अभी एक चीज अउ कहत रहे हो बातों बातों में कि जितना भी बाजार है फिल्म के और एल्बम के और छत्तीसगढ़ी गीत संगीत के, ओकर भी जैसे 25 साल हो गए हमर राज बने, तो ओमा कोई सुधार होइस हे कि पहले जैसे संघर्ष अभी भी कलाकार मन के सामने? नहीं है, अभी भी होही, बट मोला जो लगथे, हमर समय जो हमन स्ट्रगल करेन, हमर समय तो स्टूडियो नहीं रहिस हे। हमन तो जब पूरा बाजा सेट होय तो उही म गावन। आज तो आप देखत हो, गायक अलग आथे, गायिका अलग आथे, फिर म्यूजिक अलग बजत हे, अउ इतना सारा सिस्टम हो चुके हे कि वो कई ठक म्यूजिक तो आदमी ल बजाए के भी आवश्यकता नहीं है। मैं जो देखत हूँ अभी, तो बहुत चेंज हो गया। सोशल मीडिया के जमाना है, एक शब्द ल लोग पकड़ के कहाँ से कहाँ पहुँच जाते हैं। वो समय तो हमन एंकरिंग करन तो पता नहीं का का बोल डरन, हर बात। अब आज के समय में ते आप तो बहुत संभल के तोला बोले ल पड़ी, तो बहुत चेंज हो गए हे और सुविधा बहुत हो गए हे। हमर छत्तीसगढ़ में एक से एक कैमरा आ गए हे, एक से एक स्टूडियो आ गए हे और बनाए के तरीका बदल गए हे। वो समय तो ऑडियो 10,000, 15,000 में बने, आज देखो आपके 60,000, 70,000, पिक्चर मन 1-1 करोड़ में बनत हे, तो वैसने क्वालिटी भी आ गए हे। तो ये हमर छत्तीसगढ़ के मतलब मान और सम्मान है कि इतना आगे बढ़त हमर छत्तीसगढ़ ह। एक्टिंग में भी जैसे आपके बहुत सुग्घर एक्टिंग होथे भाई, भावपूर्ण एक्टिंग करथो आप। तो ये चाचा जी के संग में स्टेज में प्रोग्राम करत करत अभ्यास होइस कि अउ थिएटर भी करे हो आप, नाटक भी करे हो, कहीं से शिक्षा भी लेव आप? काश मैं शिक्षा ले ले रहतेंव तो शायद अउ अच्छा मंजा जाए रहतेंव, लेकिन बस मोर जो भी है ईश्वर के देन है कि मैं यहाँ तक पहुँचे हूँ। जे एक बोले जाए कि देखो, ना मैं गाना सीखे हूँ, ना मैं डांस सीखे हूँ, ना मैं एंकरिंग सीखे हूँ, ना मैं एक्टिंग सीखे हूँ, ओकर बाद भी आज ये जगह में हूँ, तो वो मोर माता पिता के आशीर्वाद है और ईश्वर के कृपा है बस। आपके अभ्यास भी, लगन भी, मेहनत भी है, जो निखार लइस आपके प्रतिभा में। और कभी ऐसे कहिथे भी ना कि जन्मजात भी रहिथे प्रतिभा, तो वहू आप में रहिस हे। एक्चुअल में ना स्कूल में आप इतना इनाम जीतो, फर्स्ट आओ। जो भी काम करे हूँ, शिद्दत से करे हूँ, मैं ओला पूजा मान लेत हूँ। जैसे एक होथे ना कि हाँ यार, इतना पेमेंट मिल गया, मुझे बस इतना ही करना है, इसके आगे मुझे कुछ नहीं, ये मोर अंदर नहीं है। अगर मोला कोई पैसा देथे तो ओकर से मैं डबल काम करके दूहूँ। अगर मोर प्रोग्राम ला लोग लगाथे, सोच के देथे कि मोना ल इतना पेमेंट देना है, तो मोला उतने मेहनत करे ल पड़ही। अगर आप कुछ आज तो ले लेबे कि एके जगह से पेमेंट लेना है, लेकिन अगर वोला आप पूरा नहीं दूहू, 100% नहीं दूहू, तो आज आप ला लोग जो पूछथे पूछना बंद कर दिही। काबर इतना आधुनिक युग आ गे, हमर जैसे हजारों लोग हे दुनिया में। एक मोना सेन नहीं छत्तीसगढ़ में, मोर जैसे हजारों खूबसूरत, मतलब मैं तो खूबसूरती के नाम में कुछ नहीं हूँ, मैं कला के नाम में कुछ नहीं हूँ, मैं सिंगर नहीं हूँ, कुछ भी नहीं हूँ, मोर जैसे लाखों हे। लेकिन जे अपन कला के पूजा करही, जे अपन काम ला ईमानदारी से करही, ओला सब मानही और सम्मान दिही, ऐसे मोला लगथे भाई। कला और अभिनय के क्षेत्र से आप एकदम से राजनीति में आ गए मोना जी। हाँ। और भारतीय जनता पार्टी से आप जुड़ गए हो। जी। आज आप केश शिल्प कला बोर्ड के अध्यक्ष भी हो। जी। तो ये राजनीति में आए के कैसे प्रेरणा होइस आप ला? मैं हा पार्टी के स्टार प्रचारक रहे हूँ, काफी समय काम करे हूँ। मोर पापा आरएसएस से रहे हैं और मोर पापा संघ परिवार से हमन जुड़े रहे हैं। जी। तो ये हमर जो बीजेपी की जो पार्टी है, वो ह काम ला देखथे। एक छोटे से कार्यकर्ता ला भी, मैं इतना छोटे कार्यकर्ता ला अतेक बड़े स्थान दे, तो मैं चार बार के अपन अध्यक्ष हूँ समाज के, महिला विंग के। ओला देखिस हे, अउ मैं अभी एक बहुत अच्छा काम करे रहे हूँ। बेटी है तो दुनिया है, इन्हें नए सफर का मौका दें। कम एज में बेटी की शादी मत करो, तो एक बहुत बढ़िया अभियान चला है। एमे मोर नाम Golden Book of World Record में दर्ज होइस। तो ओला पार्टी देखिस, फिर संस्कृति प्रकोष्ठ में मोला लिस, फिर छत्तीसगढ़ में इतना नाम है करके मोला ब्रांड एम्बेसडर बनाइस, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के। ऐसे धीरे धीरे मोर दायित्व बढ़त गिस। मैं देखेंव कि अन्य राज्य में केश कला बोर्ड बने हे यार, मोर छत्तीसगढ़ में नहीं बने हे, क्यों ना प्रयास किया जाए। तो फिर मैं मध्य प्रदेश के बायलॉज ला लेके आया हूँ, वहाँ के राज्य मंत्री लेके आया हूँ, सीएम से मिलाया। मैं बोले, भैया, हर राज्य में मोर समाज के बने हे, ई बार हमरो में बनना चाहिए। तो उस समय डॉक्टर रमन सिंह जी मुख्यमंत्री रहे हैं, तो कहिस कि ठीक है, आप दिखा दो बायलॉज को। तो दिखाएन हमन, खुश हो गए वो। तो फिर मोला ये नहीं पता रहिस कि मैं ही बन जाऊँ, मैं तो प्रयास करे रहे हूँ। तो अन्य राज्य में पुरुष मन है, मैं छत्तीसगढ़ में पहली महिला हूँ और भारत के भी पहली महिला हूँ जो केश कला बोर्ड के अध्यक्ष बने हूँ। ये बोर्ड ह का काम करथे, कैसे करथे? ये एक सामाजिक बोर्ड है भैया, जेमे समाज के हित के लिए आप ला काम करे ल पड़ी। जो हमर बायलॉज में लिखा है, चाहे पार्लर के क्षेत्र में हो, चाहे महिला मन के उत्थान के लिए हो, चाहे आप ओला किसी भी प्रकार से सब्सिडी दे सको, समाज के जतका आप अच्छा ढंग से वर्क कर सको, ये ओकर बोर्ड हरे। लेकिन एक सबसे बड़े चुनौती भी आगे समाज के सदस्य मन बर कि अन्य जाति के भी लड़कियां और लड़का मन ब्यूटी पार्लर और कॉस्मेटिक इंडस्ट्री में आ गए हैं और जगह-जगह ब्यूटी पार्लर खुल गए हैं। तो एकर से कोई परेशानी नहीं होवत हे का? कैसे? नहीं, सब अपन अपन ढंग से ओमन फ्रेंचाइजी लेके काम करथे। बाहर से जैसे करीना कपूर के फ्रेंचाइजी ओला लेके काम करथे। हमर काम बिल्कुल अलग हे। मैं हमर समाज के करी तो समाज के मन के साथ हन हमन। अउ मैं तो पूरा समाज के लिए बने हूँ, तो एक एक व्यक्ति के जो अंतिम छोर के व्यक्ति हे, ओकर तक मैं मदद पहुँचाऊँ, ऐसे मोर इच्छा है। ये नया जिम्मेदारी मिले के बाद फिल्म और एक्टिंग से और अभिनय से अलग हो गए हो कि करथो थोड़ा बहुत गाना वाना? मैं अभी भी मन कुरैशी संग गाना करे हूँ, 12 साल छोटे हे मोर से वो। कौन सा गाना करे हो? वो गाना बहुत ही रिलीज हो गए हे? हाँ, रिलीज हो गए हे। मैं छोटे मत दिखे वो ह करके, और बहुत मुश्किल, देखो वो सुपरस्टार है, मतलब तो माने ल पड़ही। मन कुरैशी के साथ अगर मोला गाना करना है तो ओकर हिसाब से तोला मैनेज करे ल पड़ही। अब मोर बहुत फेवरेट गाना रहिस तोर मीठ मीठ बोली म राजा, भूपेंद्र साहू जी के जबरदस्त गीत। वो गाना ल मैं कभी भी सुनो तो लगे यार, ये गाना में मोला शूटिंग करना है। बहुत पुराना गाना रहिस का हे? बहुत पुराना गाना है और वो गाना ला मैं अभी शूटिंग, रीशूट करवा एक आध ओकर मुखड़ा ल सुनाहू का, कैसे गाना? कहि दे पवन पुरवैया ला, झन छुवे वो तोर अचरा ला। भौंरा के नियत घलो नीक नइये, झन गाँथ खोपा म गजरा ला। ये लाइन के लिए ही मन काम करे हे, अउ यही लाइन के लिए ही मैं बहुत बड़े बजट के गाना करे हन। तो मोला ऐसे लगथे कि आज भी गाना करों, आज भी शूटिंग करों, मन के जो भी चीज़ हे मोर, ओला मैं करों। हालांकि इंसान तो कभी तृप्त होबे नहीं करे, ये मिल गे त यहू मिल जाए, ये मिल गे त वहू मिल जाए, लेकिन इच्छा अतका रहिथे कि जो शौक हे ओला पूरा मैं कर लूँ। एक मतलब कलाकार मोना सेन जो है वो अपन कला ला कभी बंद नहीं, कला के प्रदर्शन ला बंद नहीं करना चाहे, मैं बड़े बड़े मीटिंग से निकल के इंस्टाग्राम में गाना बना देता हूँ। वाह। कई झन कहि देथे, "यार, राज्य मंत्री बन गए, ओकर बाद भी डांस कर।" मेरा कला है भाई, मरने के बाद क्या लेके जाएंगे? बिल्कुल। और जो शौक है उसको क्यों दबाए? बिल्कुल। राजनीति अपनी जगह है, कलाकारी अपनी जगह है, जवाब दे में कोई कमी नहीं। तो ये जैसे अभिनय कला और साहित्य में भी आपकी रुचि है, नाटक लिखे हो आप। तो अभी जैसे आपके जो दिनचर्या है वो व्यस्त हो गए बहुत ज़्यादा, जी। शासकीय जिम्मेदारी भी आ गए, जी। तो कैसे मैनेज करथो एला आप, आपकी दिनचर्या कैसे रथे? बस जैसे सिंपल है, एक बना लेथों कि मोला यहाँ जाना है, जैसे अभी लगातार मोर कार्यक्रम चलत हे, कार्यक्रम भी मैनेज करथों और लोग बहुत सारा मिले बर आथे घर में, मतलब 10 बजे से स्टार्ट हो जाथों सबसे। जी। हमर यहाँ के एक परंपरा है, जैसे मोर माता जी है, ओकर कहना है कि हमर घर से कोई भी व्यक्ति दुखी नहीं जाना चाहिए। बहुत अच्छा। बहुत दूर दूर से लोग आथे तोला देखे बर, मिले बर, तोर से काम लेके आथे। ये नहीं कि आप अपने ईगो में रहोगे। तुम 2 बजे भी रात को आओगे तो 10 बजे तुमको घर में बैठना है। जी। हाँ, ये हमर घर के सिद्धांत है। बहुत अच्छा। और हमर अम्मा के कहना है कि अगर तोला जो दायित्व मिले, पूरा निर्वहन करो तुम। ये नहीं कि 2 बजे आए हैं, 12 बजे तक तुम सो रहे हो, ये हम लोग बर्दाश्त नहीं करेंगे। तो मैं अभी भी 2-3 बजे रात तक, आजे के बात है, 3 बजे रात तक मोर शेड्यूल रहिस हे और सुबह मैं सबसे मिले जुले हूँ, ओकर बाद मैं आपके यहाँ स्टूडियो में, अभी भी मैं नींद में हूँ। लेकिन हमर यहाँ के कहना है कि भगवान तोला कोई चीज़ दे हे तो तोर लिए नहीं दे हे, समाज के सेवा के लिए दिए हे। बहुत अच्छा। तो ये मोर माता श्री ही मोर भगवान है, मोर माँ जो कहि दे, और मोर माँ के पाँव पर के ही मैं घर से निकलत हूँ। तो अभी स्टेज प्रोग्राम के आपला प्रस्ताव आवत होही, स्टेज प्रोग्राम देथो का आप? पूरा करथों मैं, मोर तो पूरा टीम है भैया, 40 तो के ये टीम है। अध्यक्ष बने के बाद प्रोटोकॉल के कोनो दिक्कत नहीं आए? कहीं दिक्कत नहीं है, सब अपने आदमी, छत्तीसगढ़ के लोगन है, हम इचे खेले बसे हन, हमर बचपना गुजरे हे। जी। एक समय में एमन हमन ला पाए खिलाए हे, आज काबर हम बताबो कि हम अतक, यानी हमला ये दायित्व मिले। आज भी हम ओकरे मोना सेन, आज भी पतरी में जाके खाना खाथन, आज भी पतरी बिछाथे हमर आयोजक मन ह। राज्य मंत्री के दर्जा है आपके भाई। हाँ, मोला कोई परेशानी नहीं है, मोला सबके साथ मिल के रहना है। एक गाना वो मोना सेन, एक गाना वो मोना, बिल्कुल गाएंगे, हम आपके लिए हैं भाई, क्यों नहीं गाएंगे? जी। ये डाउन टू अर्थ वाला बात है, जनता के बीच में जुड़े रह के। उसने हमें पहचान दिया है भैया, हमारी औकात नहीं है। वो हमर गाना ल पसंद करिस तब हम स्टार बनेन, नहीं तो जनता का प्यार है। हाँ, जनता प्यार दे है आप ला, जनता आप ला स्टार बनाए। आप कैसे कह दो कि मैं फलाना हूँ करके? नहीं, आप ला जो सुविधा है। मैं कई जगह बोलथे कि दीदी उतना खाए के सुविधा नहीं, कई कई गाँव इतना बीहड़ एरिया है। मैं वोला समय ल याद करत हूँ, आवापल्ली, भोपालपट्टनम, मद्देड़, नंदेड़, बीजापुर, ये एरिया में आप जाओ, कोई सुविधा नहीं रहिस। अब तो सुविधा बनी। ते समय में प्रोग्राम दो, दार अउ भात अउ टमाटर के चटनी दे, ओकरे संग बैठ के खाओ, ओ मन ज्यादा खुश हो जाए। ओती के मान मनौवल ज्यादा है। इंसान के पेट सम्मान से भरथे भैया, भोजन से नहीं भरे। ते बात ला मैं सोच के ही काम करत हूँ कि बस प्रेम मिलना चाहिए। तो बस्तर के दूरगामी क्षेत्र में जहाँ नक्सल के आतंक है, वो तरफ भी आप जात हो? जाको राखे साइयाँ मार सके न कोई, ये मोर फैक्ट बात रथे कि अगर मोल मरना होई त मैं इचे मर जाऊँ, इचे कन्हू कर ले मोल कुछ हो जाई, करंट लग जाई, कन्हू डहार कहीं लग जाई त मर जाऊँ मैं। ये तो मरना तय है, आज नहीं कल। तो अगर मोर जीवन में लिखाए रही नक्सलाइट मोल मारही, तो ही मारही, अउ नहीं त अटैक आही तहू मर जाहूँ। तो ऐसे लगे हमन प्रोग्राम में जान, सबसे ज्यादा मैं बस्तर, अउ मोर सबसे फेवरेट जगह बस्तर। आप ला एक लाइन में अतेक अकन नाम ला मैं बता देहूँ, जो आवापल्ली से स्टार्ट करे हूँ, ते कहाँ है, मद्देड़ नंदेड़ तक मैं आ गया हूँ। धुर नक्सल इलाका रहिस हे, ऐसे लगथे। बहुत ज्यादा। तबला के चेकिंग होय हमर, मतलब तबला ल रोक, ऐसे खोल के देखे कि नक्सली मन ह? हाँ, नहीं, मतलब पुलिस मन ह। पुलिस मन एमे भी, भाई, वो समय ऐसे नहीं रहिस हे, तो देखे कि एमे का है करके, तो ऐसे लगे बस भगवान के नाम लो, माता पिता ला सुमिरत जान, हमन तो भारी मस्ती करत जान, ओ समय वीडियो बनावत जान। तो वहाँ से भी आप ला निमंत्रण मिला है? हाँ। प्रोग्राम देके? हाँ, मतलब पब्लिक तो हमन ला देखेच ना, पब्लिक तो जानत हे कि मैं, मोर समय में दूरदर्शन के मैं बहुत अच्छा एंकर रहे हूँ। वो समय लोक रंजनी चले, शनिवार इतवार के लोग टीवी के आगू में बैठे कि मोना अब आही, अब बोलही, तो मैं वो बहुत अच्छा ढंग से बोलों। तो लोक रंजनी में एंकरिंग करो तो का आवे, ओमा छत्तीसगढ़ी गाना के प्रोग्राम आवे का? हाँ, वो समय सीडी रहिस हे तो, अब तो अभी ये जैसे गूगल ला पूछू फलाना गाना ल दे तो दिखा दी। वो समय कहाँ वैसे कुछ भी नहीं रहिस हे, तो सीडी रहिस हे तो एंकरिंग करन, एक गाना के एंकरिंग करन, त फिर गाना देखान, त आधा घंटा के रहे हमर लोक रंजनी दूरदर्शन में, बहुत वो फेमस रहिस हे। छत्तीसगढ़ में बड़े-बड़े कलाकार होइस मोना जी, गायक, गीतकार, नाटककार, कौन आप ला बहुत ज्यादा प्रभावित करिस? जैसे सब अच्छा मस्तुरिया जी है, लक्ष्मण मस्तुरिया जी, खुमान राव साव जी, सब अच्छा लगथे। ओकर मन के साथ कुछ मौका हाँ, लगिस का? खुमान दादा के साथ मैं हा करे हूँ, परफॉर्म करे हूँ। हाँ। ओकर बाद मैं खुद के स्टेज चलाना स्टार्ट, मोर खुदे स्टेज चलावत आज 25 साल हो गए, समझ लो। जी। हाँ, 25 साल तो मोर खुद के स्टेज है। का नाम है आपके बैनर के? मैं खुदे अपन नाम से चलात हूँ, मोना सेन लोक कला मंच। जी। ये मोर बैनर के नाम है। मोना जी, आप बहुत स्टेज प्रोग्राम करे हो। जी। और गांव-गांव में जन सैलाब उमड़े आपके प्रोग्राम में। जी। आपके शायरी सुने बर एक दिन से इंतजार, दूर-दूर के गांव के दर्शक श्रोता मन आवे। तो ऐसे कोई घटना घटिस का आपके प्रोग्राम देवत-देवत, कुछ यादगार होही? हमन कार्यक्रम दे बर निकलेन। अब पहिली के कार्यक्रम का है, 10 बजे खाना वाना खाओ और सीधा स्टेज चढ़ो, ये रहे। अब हमन थोड़ा देरी हो गेन के प्रोग्राम के टाइम पे नहीं पहुँचेन और जयंती के समय लगे रहिस प्रोग्राम। अब जयंती में हमर आदरणीय, मतलब सतनाम भाई मन के कार्यक्रम रहिथे, तो लेट हो गे। जी। हाँ, बम कथत तो ओमन के पहिली ले कि अभी तक नहीं आए हे, कब एमन चालू करही, आवन दे देखबो ओमन ला कैसे ढंग के प्रोग्राम करही, ओकर पेमेंट ला काटे जाही कहिके एकदम गुस्सा। हमन तो डर्राए। आप मन ला लेट हो गे रहिस हे? काफी लेट हो गे रहिस हे। ओकर कारण रहिस हे कि अब देखो, कलाकार ला ना इसने आदमी सोचथे, "वाह, नहीं बिगड़े रहिस होही, तब गाड़ी बिगड़ गे।" बहाना मारी। बहाना मारिस, कलाकार देरी से आहे तब, मतलब बहानाच मारत हे इसे, सत्य भी बोलबे ना, तब ओमे बहाना नजर आए। तो मतलब बहुत भड़के रहिस हे सरपंच जी, अब पूरा वो गांव के लोगन मन ह। अब जैसे अब उतरेन गाड़ी ल, तहान के "बंद कराओ रे, कोई कार्यक्रम वगैरह नहीं हुए, जान मत दो एमन ला" कही। ओ बाप रे, ना हालत एकदम खराब। फिर मैं खुद उतर के बोले, "भैया, ऐसे कुछ भी बात नहीं है, जितना आप सोचे, सोचो ज़्यादा मत, जैसे आप चश्मा लगाहू वैसने आप ला दिखही।" ये शब्द मतलब पकड़ाइस कि हाँ भाई, कि एकर कुछ तो, भाई लड़की जात हूँ, मैं हूँ बोलत हूँ, कुछ तो मोला मान। हाँ, हाँ। लेकिन वो दिन हमन इतना डरे रहेन कि हमर साथ का हो सकत हे करके, क्योंकि पब्लिक के कोई मतलब हे नहीं, भीड़ के ना आक्रोश हे ना, कोई जवाब नहीं हे। एक झन ला संभाल पाबे, लेकिन पीछे से एक जवाब आही, ओला आप नहीं संभाल पाओ। तो वो दिन से मैं ना कसम खाएंव, भैया 2 घंटा पहिली पहुंच जाओ, लेकिन लेट मत करो। पब्लिक आप ला जो इंतजार करत हे, ओकर हमला मान सम्मान रखना चाहिए। जी। वो मोर जीवन के सबसे बड़ी घटना है कि ओकर बाद से मैं कभी गलती नहीं करूँ, टाइम में पहुंच जाऊँ। हाँ। आप शायरी भी बहुत अच्छा स्टेज में बोलथव, तो हिंदी भी बोलथव, छत्तीसगढ़ी भी बोलथव। हाँ। तो ऐसे दो तीन शायरी सुनाओ हमर दर्शक मन ला। हाँ। आज नहीं तो काली तोला दया आही रे, आज नहीं तो काली तोला दया आही रे, सुरता करके रोबे राजा, जे दिन मया आही रे। काकर नाम लेके तेहा करथस विचार, काकर नाम लेके तेहा करथस विचार, तोर कोनो नइये संगी, सभे मतलब के यार। वाह। जी। और हिंदी में एक दो ठो। मेरी हर बात से इनकार करते हो, मैं कैसे मान लूं कि तुम मुझसे प्यार करते हो। वाह। बहस मेरे से बार बार करते हो, मैं कैसे मान लूं कि तुम मुझसे प्यार करते हो। वाह। तुम कहो तो वसूल और हम कहें तो फिजूल। जिस बात से मचती है मुझे चीड़, वही बात बार बार करते हो, मैं कैसे मान लूं कि तुम मुझसे प्यार करते हो। वाह। जी। बहुत बढ़िया। आज नया नया जो कलाकार मन आत हे, हमर यहाँ छत्तीसगढ़ के बेटी मन भी आत हे, जी। संघर्ष करत हे, ओकर मन बर का कहना चाहू? शॉर्टकट ना अपनाएं, मेहनत जरूर करें। जी। मोर ये कहना है, खूब मेहनत करो। मैं अब रिपीट करत हूँ लाइन ला, आपके मेहनत ले इंसान नहीं देखे, भगवान जरूर देखथे। और खूब मेहनत करके आप अपन नियत सही रखो, कि जैसे आज के कलाकार ला भी कहूँ, जैसे मेहनती तो सबो हे, पर ये नहीं कि थोड़ा दू ठो गाना हे, हिट हो गे, तहन ओकर पीए बात करत हे। आज तक मैं अपन मोबाइल ला खुदे उठात हूँ। बिल्कुल। और आजकल देखो, हर आदमी के दू ठन पीए हे, वो पहली पेमेंट के बात करही, हम इतना लेंगे तब दूसरे गाने में, ये काम नहीं आए। आज तुम हो, कल कोई और आएगा, लाइन लगा है बड़ा सा। बहुत अच्छी सोच है ये। हाँ, ईगो काम नहीं करता, चाहे वो कोई भी लाइन में है। ईगो सबसे पहले खत्म करो और एकदम भगवान के नाम लेके अपन पिक्चर ला करो, अपन गाना ला करो, वो हिट होना तय है। हमर समय में तो एक से सुंदर लड़की रहिस, हमर गाना काबर हिट होए? भगवान देखत हे आपके मेहनत ला। रात भर मैं शूटिंग कर दूं भैया, कई बार तो मोला चक्करो आ गे हे, ऐसे मेहनत करेन हमन। तो आजकल के लइका मन ला कहूँ, आप ला बहुत ज्यादा इंटरव्यू के जरूरत नहीं पड़े। हमन ला तो पहली खोजे, हमर मन का तो लैंडलाइन नंबर रहे जी। ओ समय, तब फोन करे, तब हमन बस में बैठ के जान, तब हमला हीरोइन बनाए, त जात ले त इसने पसीना पसीना हो जाए रहन। त कतेक लगा। अब आजकल तो आप ला एसी गाड़ी देवत हे, आपके पीछे छतरी जात हे, आपके अलग से मेकअप मैन हे, आपके अलग से ड्रेसअप वाला है, आप ला दूसरा मन पानी पियात हे, हमन ला पाउच में देवे। झिल्ली में भात खाए हन हमन, जेमे दही अउ भात ला दे, तेला हम खा के आज शूटिंग करेन। अब आज हम ये नहीं खाएंगे, हम जूस पिएंगे, हमको ये चाहिए, वो। अरे भाई ठीक है, आज तुम्हारा दिन वैसने है, हम तो नहीं करेन वो समय। तो मोर कहना है, जितना ज्यादा आप लोगन से मिल के रहो, लोग आप ला उतनी चाहही, अउ उही में आप आगे बढ़ सकत हो। ये मोर थॉट है, मोर सोच है। आप तो अपन मेहनत से अपन पहचान ला बनाए हो, तो एक्टिंग, सिंगिंग, डांसिंग, ये सब चीज बर आज कोई छत्तीसगढ़ में ऐसे कोई ट्रेनिंग के माहौल बने हे का, कुछ सिखाए अब तो के? हर चीज के ट्रेनिंग है होवत हे आज। यहाँ? हाँ, आप ये जो पिक्चर में, जैसे कोई गाना है, हीरो ल ठीक से डांस नहीं आते, 15 दिन के ट्रेनिंग लेथे। आदरणीय सतीश भैया ल पूछ लो, एकर से बड़े का उदाहरण दो। जैसे ओला एक्टिंग नहीं आते तो पूरा ओकर एक्टिंग क्लास ली। तो आज बहुत बदल गए, मतलब अच्छा हो गए है और ये अच्छा बात है। हमर समय में वो होतिस तो शायद हम अउ अच्छा कुछ करतेन। तो ये बहुत अच्छा लगथे कि आज हर चीज के ट्रेनिंग मिलत हे, लोगन ला बहुत सुविधा मिलत हे भाई, ये देख के भी खुशी होथे। छत्तीसगढ़ राज के बने के पहले मोना जी, हमर छत्तीसगढ़ में परिवार के ऐसे माहौल रहिस हे कि माँ बाप मन बेटी मन ला ज्यादा बाहर नहीं भेजत रहिस हे। हाँ। थोड़ा सा पढ़ाई करिस तहाँ बिहाव कर दे, बेटी कहाँ जाही। हाँ। आप ऐसे निकले हो घर से बाहर कला संस्कृति की तरफ, तो घर से कोई रुकावट नहीं आइस? मम्मी पापा के? हल्का से तो रहिस हे कि पापा ह टीचर रहे, तो ओकर मन तो रहिस कि मोर बेटी ह कुछ इंजीनियर बन जाए, डॉक्टर बन जाए, या कुछ ऐसे सरकारी ये तरफ जाए के मन नहीं रहिस, भेजे के मन नहीं रहिस। हाँ, हमर पिताजी के नहीं रहिस, लेकिन देखिस कि ये में ओकर नाम होथे, तो बाद में तो है, मोर माँ शुरू से मोर सपोर्ट करे है। और चाचा जी के नाम लेत रहे हो, चाचा जी? जोगेंद्र सिंह ठाकुर, आरंग के रहने वाला, तो वो करत रहिस का प्रोग्राम उस समय? चाचा के पार्टी चले दूज के चंदा के नाम से। अच्छा, दूज के चंदा के नाम से। तो वहाँ से जुड़ के फिर आपके? हाँ, ये मोर मतलब पहला जन्म। तो घर के माहौल भी रहिस हे, मतलब चाचा जी के साथ मिल गए तो कोई आपत्ति नहीं रहिस होही? एकदम सगे चाचा नो हरे, वो हा अइसने रहिस हे, पर एकदम पारिवारिक रिश्ता रहिस हे ओकर से मोर। हाँ, और मोर डांस ला देख के ही खुश हो गे रहिस चाचा, बोले, "मोना ते करबे।" वाह। हाँ। अब आपके सबसे पसंदीदा गाना कौन से है छत्तीसगढ़ में अब तक के, जतका आप गाए हो, एल्बम में काम करे हो या सुने हो? अगर वो याद होही, थोड़ा हमर दर्शक मन ला सुनाहू गा के। बिल्कुल। यही गाना मोर सबसे सुपरहिट होइस। पहली बार गाए हूँ कटक में जाके, सुंदरानी दादा मोर कटक भेजिस हे और पहली बार लॉन्च करिस हे। तो आज से मतलब मान के जा 28 साल पुराना गाना है। आज भी मोर मंच के सुपरहिट गाना है वो। हाँ। मोर बाद वो गाना ला अनुज भाई गाइस हे, पहली ये गाना ला मैं ही गाए हूँ। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, ओखी लगाए देखे, आँखी मटकाए। आगू मा के राजा, तैं हा मुचमुचाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। वाह, बहुत अच्छा। और आपके जो पॉजिटिव एटीट्यूड है ना, जो आपके सोच इतना सुंदर है, तो सूरत और सीरत दोनों भगवान दे है आप ला। गुण भी और रूप भी मिलना ईश्वर के बहुत बड़े कृपा है। आपके साथ दोनों चीज है, प्रतिभा भी है, गुण भी है। मैं भाई रही स्टाइलिश नहीं हूँ भैया, आजकल के आदमी मॉडल चाहिए, मॉडल टाइप के कपड़ा, मॉडल, वो मोर अंदर आज भी नहीं है। मैं पारंपरिक ड्रेस पे बिलीव करता हूँ, मोला साड़ी पहनना बहुत पसंद है। हालांकि शूटिंग वूटिंग में कुछ ड्रेसअप के रिक्वायरमेंट रथे तो अपन कर देथन, लेकिन मोला इसने रहना अच्छा लगथे, बहुत मॉडल रहना पसंद नहीं है। एडवर्टाइजिंग के ऐसे माहौल नहीं बने ना छत्तीसगढ़ में, मॉडलिंग वॉडलिंग के कुछ वैसे? मैं एक ठोक, याद नहीं आथे, एक तेल के मैं हा प्रचार करे रहूं, भारी बेचाय रहिस छत्तीसगढ़ के तेल बने रहिस हे। वो ओकर में ब्रांड एम्बेसडर रहे हूँ, ओकर बाद में निरमा के बने हूँ, ओकर बाद बाबा नमकीन के ब्रांड एम्बेसडर। ऐसे नहीं कि मैं नहीं बने हूँ, मोल बनाए हैं। तो बहुत सारा चीज मोर नाम से बिके भी। एक ठो ज्वेलरी के भी मैं ब्रांड एम्बेसडर रहे हूँ। वाह। हाँ, मोर फोटो लगाए और रेपर में लगाए त वो बिक जाए। हाँ, बहुत सारा गाना ऐसे रहिस हे, मोना सेन टॉप 10 सीडी में, तो टॉप 10 गाना तो मोर फोटो लगाए त बिक जाए। आज भी सुंदरानी दादा जिंदा है, वो पता है कि मोर फोटो लगाए से बिक जाए। जी। तो ज्यादातर एल्बम आपके सुंदरानी के यहाँ बनिस कि अउ कहीं बने हैं? नहीं, लगभग सुंदरानी यहाँ ज्यादा बने हैं, काबर लॉन्च वहीं से होए रहे हूँ। ओकर बाद केके कंपनी, एसजी कंपनी, वो समय तीनों कंपनी अच्छा टॉप पे रहिस हे हमर समय में। तीनों कंपनी में बहुत काम करे हूँ। जी। आप बहुत अच्छा जानकारी देव, अपन व्यक्तिगत बात ला भी साझा करेव। मोला आपसे बात करके आज अच्छा लगत हे। मैं तो इतना साल से इंटरव्यू देत हूँ, मतलब लाखों इंटरव्यू मैं दे हूँ, यानी कि आप यूट्यूब निकालहू तो आप ला पता चलही, पर आपके साथ बैठ के एक अलग सा सुकून लगत हे। ये आपके बड़प्पन है मोना जी, और हमर ललित भैया के योगदान है, अतेक अच्छा छत्तीसगढ़ में स्टूडियो बनिस, तो कलाकार मन ला बुलाए के सौभाग्य मिलत है, आप मन आवत हव, और आपके प्रोत्साहन से हमर स्टूडियो भी अच्छा चलत है। और बहुत प्रेरणा मिली ऐसे लगथे आपके बात से हमर यहाँ के माई बेटी मन ला। और सबसे ज्यादा जरूरी है कि आप जो बोले हो ना, समाज के जो बेटी है, ओला कैसे प्रेरणा मिले, वो अपन जीवन स्तर ला उठाए। और आप तो एक मिसाल बने हो। वो जमाना में जब बेटी मन ला जल्दी बिहाव करके भेज दे घर से, वो समय आप घर से बाहर निकल के एक पहचान बनाए हुए, बहुत बड़े बात है। आज तो बेटी मन ला बहुत अच्छा माहौल मिलत है। आपसे गोठिया के बड़ा अच्छा लगिस आज। और संगवारी हो, ऐसे लगथे कि मोना जी की बात आप मन ला बहुत पसंद आही। आप अपन मन के सुझाव हमन ला बताहू। आप सबके बहुत बहुत जोहार, धन्यवाद। और आपके भी बहुत बहुत धन्यवाद मोना जी। बहुत बहुत धन्यवाद भैया।